करेला वैसे ही दुनिया में आके केहू लड़का केहू लड़की केहू डीएम केहू पीएम केहू सीएम का रोल अदा कैले बा। आज ही पर्दा गिर जाई सीन समाप्त हो जाई वो पिया भवतार कहानी को प्यारा हो जाई। भवतार के हो जे भाव से उबारत तरत ओके भवतार कहल बा। आज हे पेट के भोजन करावता ओके भवतार कहल बा। ई सब कर जाने नैहर हो जहां नइखे रहे के ओकर नैहर कहल बा। आ जहां सब दिन रहे के ओकर ससुरा कहल बा। ऐसा ससुरा हो जा बा ई नैहर हो। कभी कहले एगो लइका एगो लड़की से कहत कारी पागल तू गुमान करत रहू कि हम इतना सुंदर बानी आई एम वेरी स्मार्ट पर, लेकिन ओ दिन कुछ स्मार्टिंग चली ना जहिया ऊ पिया भवतार डोली अपन भेज दी। आज गुमान करत रहू हम इतना सुंदर बानी, लेकिन विचार करत तहरा के बनावे ला कितना सुंदर होई। जे छोट बाबू हो जे मोट बाबू हो जे सांवर बाबू हो जे गोर बाबू हो सबका ये दुनिया से एक न एक दिन जाए के ऐसे कवि लिख पिया के भजन करे भाई नैया के एकदम उधार हो जाए बेड़ा पार हो जाए। गुरुजी अब भजन हो ई भजन सुनो तो मजे आई। अब नहियो नहीं लगा तो नहियो मजा आई कि अरे माता गाना भवा में भक्ति को भूललो बाहर आई सब कुछ भूललो कि लागली माया के बाजार बटे भाई जितना रे वो देखो तनी कि लागली माया के बाजार बटे इतने में कि इतने में फसल सन सारे बाटे हो हरि नाम बिना जिंदगी बेकार बाटे। ऐसे कहत बता कि माता गाना भवा में भक्ति को और एक कवि लिख ले भैया देखिए ये गाना का लाइन सुनो दिल में खुश जाए कि देहिया के बनल बाटे बड़ी सुंदर शरीर तहर जल जाए याद से 84 लाख योनि भ्रमण कैले के बाद इतना सुंदर मानुष के तन मिलल बा। तो हमने के चाहिए कि पिया के गुणगान भजन करी भैया। भैया हो जीव मात्र 4 प्रकार के होले चाचा। हमने के अनुसार मात्र जीव 4 प्रकार के होले। पहला प्रकार अंडज पिंडज उखमज स्थावर। ये 4 प्रकार के जीव में प्रजाति उपजाति मिला के 84 लाख योनि भ्रमण करने से तब इतना सुंदर मानुष के तन मिलल बा। 4 प्रकार के जीव में अंड
अंडज के हो जे अंडा से जन्म लेला, जैसे मुर्गी सांप जितना अंडा से जन्म ले ले ओके अंडज कहल बा एक प्रकार हो गई। अब पिंडज के हो जे भी गर्भ से जन्म लेला, जैसे मनुष्य, गाय, भैंस, भेड़, बकरी जितना लोग अपना माता के गर्भ से जन्म लेला ओके पिंडज कहल बा। अब तीसरा प्रकार कौन हो? तीसरा प्रकार उखमज, जे अपने आप उत्पन्न हो जाना, जैसे मच्छर माखी रुआ देखतानी, जीवाणु विषाणु देखतानी अपने आप उत्पन्न हो जाले, जैसे जीव हो गइले ओके उखमज कहल बा, ओहू में जीव बा। आ चौथा प्रकार का हो? अस्थावर, जन हो पेड़ बा चाचा जी, भैया जन पेड़ बा ओहू में जीव बा, लेकिन कहीं चल लेके जा नहीं के सकत। ऐसे ही जीव चार प्रकार का होले, चार प्रकार के जीव में प्रजाति उपजाति मिला के हमनी के 84 लाख जोनी भ्रमण करनी सो तब इतना सुंदर मानुष के तन मिलल बा। तो गुमान मत खाली खाई कमाई मत, पिया का भजन करी, अच्छा काम करनी ऐसा करो कि बड़ाई होखे तहरा कोयला से सबके भलाई होखे, करनी ऐसा मत कर दे। ए पन बबुआ चट्टी चौराहा पर ला के जूता से पिटारी करनी ऐसा मत करी, अच्छा करी ऐसे कहे बता दहिया बदल के पिंजरा से सुगना फरार हो छोटी बाबू माई भाई भौजाई छोटी बाबू माई भाई भौजाई पतल होते आज बटे पतल भी आज बटे तन्नी बटे हरि नाम इतना नारी कपिल जे भी दुनिया में आइल बा, चाहे मनुष्य काहे ना होखे, चाहे सांप गजुर काहे ना होखे, चाहे भैंस बकरी बिलार काहे ना होखे, सुपार काहे ना होखे, राजा काहे ना होखे, रंग काहे ना होखे, सबका एक दुनिया से जाए के बा। ऐसे कवि लिख ले जे आई दुनिया में ऊ चली जा कितनो रोकी नु भैया कि हम तार प्राणवा कितनो गोहार करता कि आज हम मत छोड़ के साथ छोड़ के चल दियो, लेकिन छोड़ के चल नहीं है। केहू नहीं रोकी, केहू रोकी, केहू नहीं रोकी, केहू नहीं रोकी, नहीं केहू रोकी, केहू नहीं रोकी।